अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन। अल्लाह वस्सलातु वस्सलाम अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अज़वाजिहि व अस्हाबिहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द मन्नल्लाहु अलल मुअमिनीन इज़ बअस फ़ीहिम रसूला सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम। साहर जा सिंगार अणिठे अग हुआ नकाकुल फयकून हुई नकाबी पचार। नकी सिज हो नकी चंद्र हो न हुई तो ही दी तवार। तदे मोहब्बत शान मिहार लाया लतीफ अंधन अंधकार सजन लदो सोजरो प्यादा वनी पार प्या संभरिया की न सवार। वो मोहब्बत शान मिहार लधाओ लतीफ ते। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। हमदई सलवात खां बाद काबिले तकरीम मीर महफिल सदरे जलसा पीरे तरीक़त रहबरे शरीयत
मुजाहिदे दीन मिल्लत क़िबला साईं पीर सैयद नूर मोहम्मद शाह जीलानी कादरी दामत बरकात मुलानी स्टेज ते वेठल ज़ी वकार उलमा इकराम व हुफ़ाज़ इकराम ऐं मुझे मदीने वारे घोट जे मीलाद शरीफ़ जा पांधियड़ो अल्हम्दुलिल्लाह गोठ अली मोहम्मद पंवर जी जमात आशकन गरजी साईं माजरत गोठ हाजी वली मोहम्मद पंवर जे गोठ जे आशकन गरजी पंहिंजे पेश इमाम साईं हाफ़िज़ मीर हसन जमाली मद्दज़िल्लहुल आली जे निगरानी में अज़ीम शान मदनी सरदार जो मीलाद मल्हायो आहे ऐं गॾु गॾु संदसि मदरसे मां जेके शागिर्द जेके असांजूं नियाणियूं क़ुरान पढ़ी फारिग थियूं उन्हनि जी दस्तार बंदीअ जो बि पिणु प्रोग्राम रखियो टाइम काफ़ी थी चुको आहे अवां अञा लंगर बि कोन कयो आहे इंशाअल्लाह थोड़ी देर में जेका मूं आयत करीमा पढ़ी आहे उनजो तर्जुमो तशरीह अॻ में अवां खे मुबारकबाद ॾियां ऐं हिकिड़े अल्लाह जे वलीअ जो वाक़ियो ॿुधायां पोइ थो आयत करीमा जो तर्जुमो हिन प्रोग्राम जे लाइ मीलाद शरीफ़ जे लाइ अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैह वक़्त जो वॾो आलिम असांखे कुल वल्लाहु अहद ॿ टे सूरतूं या ॿ टे हदीसूं यादि हूंदियूं आहिनि पर हिन बुज़ुर्ग खे 2 लख हदीसूं यादि हूंदियूं 450 किताब वॾा लिखिया हुआ ऐं उन खां बि वॾी ॻाल्हि जो हालत सुजाॻीअ में आमिना जे लाल जो 72 मरतबा दीदार थियो अहिड़ो आलिम कामिल अल्लाह जो वली फरमाए थो त मां हिकिड़े ॾींहुं इरादो कयो त ॻोठ वारे क़ब्रिस्तान में वञी मुराक़बो कयां कशफ ज़रिए मालूम कयां त मूं वारा माइट दोस्त क़ब्रिस्तान में कीअं पिया गुज़ारो इन नियत सां मां वेठुसि सभु सुखी हुआ कंहिंजे क़ब्र में थोरो कंहिंजे घणो नूर हो पर मूंखे उन क़ब्रिस्तान में हिकिड़ी अहिड़ी क़ब्र नज़र आई जेका तरे खां चोटी ताईं नूर नाला नूर लॻी पई नूर सां भरी पई पुछोमांसि अदा तुंहिंजी इबादत वॾी आहे तुंहिंजा रोज़ा तुंहिंजूं निमाज़ूं चइसि अबरो सुबरो अमल मूं कयो आहे पर हीअ जेका बरकत आहे आउं पाण बि मदीने जे साईं जो मीलाद पढ़ंदो हुउसि ऐं जिते ॿुधंदो हुउसि त अॼु हाजी वली मोहम्मद पंवर ॻोठ में महफ़िल मीलाद आहे 5 कम छॾे सीड़जी वञी साईं करीमनि जो ज़िक्र ॿुधंदो हुउसि रब करीम मीलाद जे ज़िक्र ॿुधण ऐं ॿुधाइण जे सदके मुंहिंजी क़ब्र खे चोटी ताईं नूर सां भरे सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या
रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। लक़द मन्नल्लाहु अलल मुअमिनीना इज़ बअस फ़ीहिम रसूला। अल्लाह से फरमाए तो ईमान वारो मां रब अवांजे मथा वड्डे खां वड्डो एहसान थोरो फरमायो आहे। असां अर्ज़ था कयूं बारी ताला तो असांजे मथा त खोड़ सारा थोरा फरमाया वाइन तउद्दू निअमतल्लाहि ला तुहसूहा। एतरा थोरा एतरा एहसान जो नथा गणे सघूं नथा लिखी सघूं। हज़रत साईं भिटाई साहब रहमतुल्लाह अलैह पंहिंजे अवांजे पाड़े जो बुज़ुर्ग फरमाए थो इन ई आयत जो तर्जुमो थो करे त थोरन मथे थोरा मुंह ते मारू वड़न जा थर में वारी थोरी तंहिंखां घनेरा ओ भलायूं ॿिया भेरा मां घणे घणी दुस केतिरा। थोरा त घणा पर उहे असांखे तो ॼाणाया कोन। हाणे तू ॼाणा ई थो त मूं रब अवां ते वॾो थोरो कयो आहे। इहो थोरो कहिड़ो आहे? अल्लाह से फरमाए तो इज़ बअस फ़ीहिम रसूलन मिन अनफुसिहिम। इहो थोरो ही आहे जो मूं अवां जे लिबास में पंहिंजो प्यारो रसूल मोकिलियो आहे। अल्लाह पाक तव्हां 1.25 लख रसूल ॿिया बि मोकिलिया नबी ॿियनि उम्मतनि जे लाइ बि तव्हां नबी मोकिलिया रसूल मोकिलिया। असांजे वास्ते बि तो रसूल ही मोकिलियो आहे। अल्लाह पाक फरमाए थो ॿियनि खे मूं रसूल ॾिना नबी ॾिना पर कंहिं बि दुनिया में अची पंहिंजी उम्मत जे लाइ दुआ कान घुरी। अव्हांखे अहिड़ो मूं दिलबर नबी ॾिनो आहे जो दुनिया में अचण सां अव्हां जे लाइ दुआ घुरियाई रब हबली उम्मती। रात जा पियो रात रखा घुरियाई दात अञा पया रात अदा अहिड़ी दात अगन घुरी सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। प्यारा मुसलमान भाइरो अहिड़ो असांखे रब रसूल अता फरमायो जेको असां सां प्यार बि करे थो। लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीस। अहिड़ो प्यारो महबूब जो असां सां मोहबत करण वारो असां ते मुंहिंजा प्यारा शफ़क़त करण वारो ऐं जेके मोमिन ईमान वारा आहिनि उन्हनि जे लाइ त बिल मुमिनीन रऊफ़ुर रहीम। मोमिननि जे लाइ अल्लाह जो महबूब रऊफ़ भी आहे रहीम भी आहे। रसूल खोड़ आया पर जहिड़ो असांखे रब महबूब ॾिनो अहिड़ो कंहिंखे कोन ॾिनो। हर ख़ुदा जूं महिरबानियूं आम घर हिकिड़ी घणी ईअं भला महबूब पंहिंजो कंहिं ॾिनो कंहिंखे खणी। अल्लाह से पंहिंजो महबूब असांखे अता फरमायो ऐं थोरो
बटे लिहाजन साए एक लिहाज ही रब तो फरमाए त मुझो महबूब असल में नूर आहे नूर उन नूर खे मां अवां वारे लिबास में ढके मोकिलियो यो मां रब जो अवां जे मथां थोरो आ जेकॾहिं मां असली हालत में मोकिलिया हा त अवां मुझे महबूब खे ॾिसी कोन सघो हा इल्म वठी कोन सघो हा दीदार करे कोन सघो हा पर मां उन नूर खे अवां वारे लिबास में ढके मोकिलियो यो मुझो तव्हां जे मथां थोरो एहसान आहे असल महबूब नूर अज असांजे दोस्त हिकिड़ी मूंखे विसरियल ॻाल्हि यादि ॾियारी नालो तव्हांजो अदा आया पुराणो हिकिड़ो मूंखे वाइज यादि ॾियारी मटियारी पासे में आ उते साईं सैयद खुदा ॾिनो शाह जामोट आहे उन्हनि मूंसां ॻाल्हि कई त मुंहिंजी ड्यूटी पुलिस में दादू शहर में हुई आऊं चौक ते बीठो हुउसि त कुझु गाॾियूं अची गुज़रियूं उन्हनि में माण्हू नारा हणंदा विया भेज मशहूरनि वारा मूं पुछो यो कहिड़ो मौलवी आहे कहिड़ो बुज़ुर्ग आहे पीर आहे चयाऊं त पीर मशहूरनि वारो साईं मोहम्मद कासिम रहमतुल्लाह अलैह पासे में ॻोठ में जलसो हुयो मूंखे बि शौक़ु थियो त मां बि हुन बुज़ुर्ग जे जलसे में वञा वञी पंहिंजे नाने साईं जो ज़िक्र ॿुधां मीलाद ॿुधां साईं हुन जलसे में कुर्सी ते वेठा तकरीर शुरू कयूं त आयत सगोरी पढ़ियूं कद जाअकुम मिनल्लाहि नूरुन व किताबुम मुबीन सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह से पंहिंजे महबूब के नूर करे मोकिलियो आहे नूर पैदा फरमायो आहे इहा साईं जन आयत पढ़ी त महफ़िल मंझां हिकिड़ो माण्हू उथियो हुन साईं खे चिठी ॾिनी साईं चिठी पढ़ी हुन में लिखियो पियो मशहूरनि वारा साईं अॼु अवां नूर जी आयत पढ़ी आहे ऐं मुंझो वेठो आहियां मूंखे ॿुधां त आमिना जो लाल नूर आहे या बशर आहे क़ुरान हदीस जी रोशनी में ॿुधा प्यारा मुस्लमान भाइरो साईं फरमायो चिठी लिखण वारो केरु आहे उहो सैयद हो ठटे जो पर कंहिंजे वर चढ़ियल हुयो साईं खे ॿुधायूं त सैयद लिखी आहे पाण फरमायूं सैयद सगोरे खे चओ हेठि न बीहे मथे स्टेज ते अचे असां मथे आहियूं सैयद हेठि कोन थो ठहे सुन सैयद सगोरे खे पाण सां गॾु विहारियूं हाणे मुंहिंजा प्यारा दोस्तो पाण फरमायूं जेकॾहिं को पवड़ हुजे हा को ख़ासि कली हुजे हा को मेमण हुजे हा त मां क़ुरान हदीस जी रोशनी में साईं करीमन जो नूर साबित कयां हा पर तूं सैयद सगोरो आहीं अच त मां तोखे मदीने जो साईं तुंहिंजो नानू पाक हित जो हित ॾेखारियां पोइ तूं फ़ैसिलो कर त असांजो महबूब नूर आहे या बशर आहे सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मुसलमान भाइरो उन
सैयद सगोरे के साईं उथारे बिहारियो साईं साई चादर खणंदा उहा चादर ॾेगारे उनजो ये पर्दो कराए पाण फरमायो हाणे निहार जो न्यारी दसम आमिना जो लाल घोड़े पंख ते सवार आहिनि उन सैयद जी नज़र पई दाह करे वञी महफ़िल में कयो पोइ टिप ॾींदो रहियो चवंदो रहियो नबी नूर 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 सुभान अल्लाह सुभान अल्लाह है कुर्ब तुझे जा कुठल मुंह राह में रणदे ॾिठा ए कुर्बत जाओ कुठल मुंह राह में रण दे ॾिठा हूर जा घायल सई बेमौत मुंह मरदे ॾिठा कुर्बत दे जाओ कुठल मुंह राह में रण दे ॾिठा जंहिं तरफ़ प्यारा पिरी तो खयूं सुहिणियूं अखियूं जंहिं तरफ़ प्यारा पिरी तो खयूं सुहिणियूं अखियूं तंहिं तरफ़ मूं घोट घोड़नि तंहिं तरफ़ मूं घोट घोड़नि जे मथां किरंदे ॾिठा कुर्बतो वेजा कुठल राह में रण दे ॾिठा नाज़ पाए नाज़ परवर तो जॾहिं आरस भगो नाज़ पाए नाज़ परवर तो जॾहिं आरस भगो तंहिं तरफ़ अर्जो समा तंहिं तरफ़ अर्जो समा साईं तो अॻियां झुकंदे ॾिठा कुर्बतो वेजा कुठल राह में रण दे ॾिठा मुसलमान भाइरो अहिड़ो अल्लाह पाक असांखे हबीब अता फरमायो आहे अहिड़ो नूर अता फरमायो आहे वरी मूंखे ॻाल्हि यादि आई टाइम बि थोरो आहे मदीने पाक खां मैल खनि परे हिकिड़ो यहूदियुनि जो ॻोठ जीअं असांजे अदा हाजी वली मोहम्मद कुंवर जो ॻोठ आहे ईअं होॾां वरी यहूदियुनि जो ॻोठ उन ॻोठ जो हिकिड़ो धराड़ो धनार बकरियूं पियो चारे जबल जे पासे में वट में बकरियूं पियो चारे अचानक उनजे बकरियुनि जे धण में बघड़ काए पियो बघड़ खे हिकिड़ी बकरी वझ ॾिनो चक विझी पंहिंजे तरफ़ गिलण लॻो धराड़ जी नज़र पइजी वई बाठो खणी पंहिंजी बकरी खे छॾाए हाणे धराड़ बकरी जो ज़ख़्म पियो साफ़ करे मलम पटी पियो करे त हे बघड़ वञी हिकिड़े वॾे पत्थर ते चढ़ी वेठो हाणे चवे पियो मूंखे रब रोज़ी ॾिनी मूंखे रब रिज़्क़ ॾिनो पर इहो लठ वारो हमरा मूंखां फुरे वियो बघड़ ॻाल्हाए हाणे आऊं चुप थी वञा बब्बू ॻाल्हाए अवां सभु ओॾे निहारींदा प्यारा मुस्लमान भाइरो त बब्बू पियो ॻाल्हाए ही धराड़ हिनखे मलम पटी विसरी वई ऐं मुंहिंजा प्यारा मथे निहारे चवण लॻो कहिड़ो दौर अची वियो आहे कहिड़ो ज़मानो अची वियो आहे जो हिन दौर जा बघड़ पिया ॻाल्हाइनि जानवर पिया ॻाल्हाइनि त बघड़ वरदी ॾिनी ऐं धराड़ मूं ॻाल्हायो त परवाह न आहे वञ मैल पंध जो करे मदीने शरीफ़ में वञ साईं
साईं जो मदीनो भी ॾिस ऐं मदीने में अहिड़ो जवान आयो आहे जंहिंजो ज़मीन ते नालो मुहम्मद आहे, आसमाननि में नालो अहमद आहे, चटाई ते फर्श ते वेठो आहे पर अर्श जूं ॻाल्हियूं वेठो ॿुधाए। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अहिड़ो नूर आयो आहे जो गुज़रियो ज़मानो ॿुधाए पियो, जेको ईंदो सो बि ॿुधाए पियो। वञ मदीने शहर में मदीनो बि ॾिस जिते वसन था नूर जा बादल, वसन था जिते नूर जा बादल, नस्ल शबनम मदीने में वसन था जिते नूर जा बादल। घराण चवण लॻो मगर मूंखे ओॾे मोकिले, मूंखां पल पलाद कंदे बकरियूं खाईंदे, त बगर पियो चवे उन रब जो कसम आहे जंहिं मूंखे पैदा कयो आहे, जेकॾहिं मदीने जे मीर खे ॾिसण वेंदे त मां तुंहिंजी बकरियुनि खे बगर थी न बल्कि धन जो धनी थी चारींदुसि। बगर कसम कयो आहे हे धराड़ संभरियो आहे बाठो हवाले करे बगर जे जॾहिं मदीने शरीफ ॾे रवानो थियो आहे, साईं जे शहर में आयो आहे। पुछां थो करे अदा मदीने वारो साईं किथे मिलंदो, हिकिड़ो असाबी सगोरो टकरियो आहे, मां खां वठी सोने हबीब जी महफ़िल में वठी आयो आहे। जंहिं वक़्त में अल्लाह जे महबूब जी महफ़िल ते नज़र पई आहे, सुभान अल्लाह महफिल हसीन तुझी जा हसीन माना हित मीर पीर आहल नाने महफिल हसीन तुझा हसीन माना हित मीर पीर आहल नाने बिना काना। ॾाढा वॾा शिकारी आया शिकार थी विया, ॾाढा वॾा शिकारी आया शिकार थी विया, आया हुआ खरीदण पर मुला खपी विया। हे वापार तुंहिंजा जानी थाने कदन माना महफिल तुंहिंजा हसीन मारा मीर पीरा नाले बिना काना हसीन तुंहिंजा हसीन मारा मीर पीरा साईं नाले बिना काना। मुसलमान भाइरो जे वक़्त में वेझड़ो आयो साईं करीम जे चेहरे मुबारक ते नज़र पई, दिल ते दिलबर तुंहिंजो दीदार ले आशिक़ आहिनि मुंहिंजूं अखियूं, दिलबर तुंहिंजे दीदार ले आशिक़ आहिनि मुंहिंजूं अखियूं। काथों न काथों दिलबर ॾिसो इहो इश्क अलाए काथों सिखियूं, दिलबर तुंहिंजे दीदार ले आशिक़ आहिनि मुंहिंजूं अखियूं। जीअं जो नज़र पई ईअं लॻो त 14 राति तारनि में 14 जो चंड उभरियो।
मिठाई साहब भी तर्जुमो कयो जोड़े जोड़ जान जी पाण कयो परवार आदि हामी हाशमी सरदार सरदार सुए साबन सथ में मज मस्जिद मणियादार को हुआ चारई चना चौधार बेकांदा हबीब से जीअं जो महफ़िल में आयो साईं जी नज़र पई फरमायो मुंहिंजा ग़ुलामो जाए छॾियो हिनखे घटी ॾियो अचण जो ही पाण कोन आयो आहे हिनखे जबल जे बघड़ मोकिलियो आहे हाणे साईं करीमन जे वेझो आयो कलमो भरे मुस्लमान थियो साईं जे पासे में वेही रहियो कई वक़्त में दिल में ख़्याल आयो त बकड़ जे हवाले धण करे आयो आहियां अलाए बकरिन जो कहिड़ो हाल थियो हूंदो त हुनजे दिल जी ॻाल्हि ग़ैब दान ग़ैब जी ख़बरूं ॿुधाइण वारे प्यारे आका झटे वरिती फरमायूं ओ नवां मुस्लमान तोखे अञा थोरी देर थी आहे क़यामत ताईं मोहम्मदी महफिल में वेठो हूंदे तू भी महफूज हूंदे तुझो घर बच्चा बार ऐं तुझे जबल वारो धन भी महफूज हूंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह छॾे महफिल ख़त्म थी हाणे आयो जबल दे ॾिसे थो हाणे पाण थो ॿुधाए रब जो कसम त जेको बगड़ हो हुनजा पोयां ॿई पेर ज़मीन ते हुआ अॻियां मथे हुआ हुननि में बाठो फसाए हेॾां बकरी पई वञे त वारियूं धण में विझे हेॾां वारी बकरी वारियूं धण में विझे पोखूं परायूं बचायो धण संभालियो वेठो आहे जॾहिं मूं ते नज़र पई पुछण लॻो ओ अता थराड़ दे ख़बर मुंहिंजो यार कीअं लॻो मुंहिंजो महबूब कीअं लॻो मुंहिंजा प्यारा दोस्तो हिन बगड़ खे जवाब ॾिनो त लाए त वया मुंहिंजे खे लोरी लाए त वया मुंहिंजे खे लोरी हाणे घोरी मुंहिंजी जिंदड़ी जतन तां कौन नियाऊं पाण से अल्लाह कौन नियाऊं पाण से ओ छप्पर छॾे विया छोरी घोड़ी मुझी जिंदड़ी हबीबन तां अदियूं शाह लतीफ़ चे मियां हित जो घोट लतीफ़ चेला हीअड़े मुंहिंजे लाइ विया लोरी ओ हीअड़े मुंहिंजे लाइ विया लोरी हाणे घोड़ी मुंहिंजी जिंदड़ी महबूबन तां लाए त वया हुई खे लोरी घोड़ी मुंहिंजी जिंदड़ी महबूबन तां अहिड़ो महबूब ॾिनई जो जानवर त सुञातो सिहाफ़ मीर सन मूंखे हिकिड़ी फरमाइश कई सुहिणी फरमाइश त असांखे अॼु खजीअ जे थोड़ वारो वाक़ियो ॿुधाइजो अदा ठंग जे जानवरनि त सुञातो ख़ुदा जो कसम सुखनि थोड़नि बि महबूब सुञातो अल्लाह जा महबूब मदीने शरीफ में आया त पाण करीम मस्जिद जे अंदर हिकिड़ो खजीअ जो थोड़ो उनखे टेक लॻाए ख़ुतबो पढ़ंदा कुझु ॾींहंनि खां पोइ हिकिड़ो वाढो ॾखण मुस्लमान थियो अर्ज़ कयाई साईं जे इजाज़त ॾियो
मां जे ला काठीअ जो सुहिणो मिंबर ठाहे अचां उन ते वेही ख़ुतबो ॾियो साईं उनखे इजाज़त ॾिनी आहे इजाज़त मिलण खां बाद उन मिंबर ठाहियो साईं जे ला काठीअ जो मिंबर त ठाहे आयो मुंहिंजा साईं उन मिंबर ते ईंदड़ जुमे ते वेही ख़ुतबो पिया इरशाद फरमाइनि ऐं उन खजीअ जे थुड़ खे ॿाहिरि कढराए मस्जिद जे दरवाज़े जे साइड में रखराए छॾियो हेॾा साईं ख़ुतबो शुरू कयो आहे हुन खजीअ जे थोड़ महबूब जी जुदाईअ में रोअण शुरू कयो ज़ारो कतार रोए पियो नमाज़ी वॾा माण्हू अंदरि ॿारड़ा मदीने जा दौड़ी आया वधी आया ॾिसनि त ॿियो कंहिंजो ॿार कोन पियो रहे सुकल थोरो खजीअ जो पियो रहे ओ खजीअ जा थोड़ तोसां केरु विड़ियो आहे छाजे करे तोखे कहिड़ी बीमारी आहे छाजे करे रोई थो वण मां थोड़ मां आवाज़ आयो इश्क आवाज़े मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानी मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानी रातो दिया रोई रोई रातो दिया रोई रोई माण्हू चवल मस्तानी उसका आवाज़ मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानी रात रही पो लावे लोरी दिल खसे में दोरी दोरी रात रही पो लावे लोरी दिल खसे में जोरी जोरी किया कयामा दिल पर तोरी किया कयामा दिल पर तोरी हाणे जीअण जंगल जानी आवाज़ मिठड़ा मोहम्मद दिल कई दीवानी मुसलमान भाइरो कुछ गारू ॾेई पियो रोए जोर जोर सां पियो रहे ॿार हुनखे माठारण जी कोशिशि पिया कनि पर मुंहिंजा प्यारा दोस्तो जीअं अखियूं रोक में रोअण खां तीअं अखियूं रोंदियूं रहियूं जीअं अखियूं रोक में रोअण खां तीअं अखियूं रोंदियूं रहियूं वॾ फुड़े वांगे प्रिय जे दर ते वसंदियूं रहियूं रोके रोण खां मूं चयो अखड़ियूं चाया फुल हंगाम छॾियो पर मुछूं कीअं माठ कनि पर मुछूं कीअं माठ कनि जेके सूर में सड़दियूं रहियूं जीअं अखियूं रोक में रोअण खां तीअं अखियूं रोंदियूं रहियूं थोड़ो खजीअ जो रोए कुछ गारू नहीं कन समझो त कंहिंजो ॿार घरां रोई आयो आहे कंहिंजी न्याणी रोई आई आहे मुंहिंजा प्यारा ख़बर त बाद में पई त को इश्क जो सतायल पियो रहे मुंहिंजी दर्द वंदी दिल रोन घणो जेहो अचनी नथा त पोइ छा कयां कई का सदकांग नियाप मुखम जेहो बुझनी नथा त पोइ छा कयां बेवस
असा यार जे वसे इख्तियार छॾिया गरंदो थो वञी पंहिंजी गणतनि में अॼु मुरो कॾहिं नथा तप मां छा कयूं कहिड़ा हाजी सफ़र जा हाल थिया सजणनि खे ॾिठे केसाल थिया सजणनि खे ॾिठे केसाल थिया नकी दम थो वञे नकी गम थो वञे भई खुट ॾी नथा तप मां छा कयूं विच रोण में विच खुतबे में अल्लाह जो प्यारो महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उथो साहबा हैरान साईं फरमायो ॿियो पर हाणे आशिक पतंग परवाना कीअं वेहनि अल्लाह जा महबूब ॿाहिरि निकिरी उन रोईंदल खजीअ जे थोड़ खे भाकुर पाए मुंहिंजा प्यारा पंहिंजे सीने सां था लॻाइनि साहबा किराम फरमाइनि था उहो वॾे आवाज़ में रोअण त बंदि थी वियो पर सुकल थोड़ खजीअ जा सुडका हलंदा हितां मालूम थियो त सुकल थोड़ खजीअ जा मुंहिंजे हबीब जा ग़ुलाम जीअरा त पोइ साईंअ जी हयाती जो कमाल छा मदीने जा साईं बदतरी के औला हयातुन नबिया साईं त हयातुन नबिया पर शहदाद कोट जो मौलाना साहबा मौलवी मोहम्मद सिद्दीक शहदाद कोटी उन जो हिकिड़ो मुरीद हो इजाज़त वरताई त मूंखे इजाज़त ॾे त मां सेवण वारो मेलो घुमी अचां ये साईं बिटाई जो मेलो थींदो आहे सेवण में मेलो उस्ताद चेसि पुट मेले में ॻाइणा ईंदा गुनाहनि जा कम थींदा मायूं कसरत में ईंदियूं ओॾे न वञ तॾहिं वञ जॾहिं मेलो न हुजे पोइ साईं जी ज़ियारत कर पर शागिर्द न मुड़ियो मुरीदो कलंदर बादशाह रहमतुल्लाह अलैह जो हाणे साईं मौलवी मोहम्मद सिद्दीक शहदाद कोटी हिकिड़ी पर्ची कढी उनजे पुठीअ ते कुझु लिखियो वरी उनखे बंदि करे ॾिनई त नथो मुड़ी त वञ मेले में हिकिड़ो फ़क़ीर तोखे मिलंदो उनखां पुछा न कजे उहो तोखां पाणी मुंहिंजी चिठी घुरंदो उनखे चिठी ॾेई छॾिजां हाणे ही शागिर्द रवानो थियो आहे सेवण जो मेलो पियो घुमे घुमंदे हिकिड़ो फ़क़ीर मिलियो आहे उन चयो अदा फ़क़ीर मौलवी ग़ुलाम सिद्दीक शहदाद कोटीअ जी अमानत ॾे चिठी कढी ॾिनई साईं हुन चिठीअ खे पढ़ियो आहे बुज़ुर्ग वरती आहे उनजे पुठीअ ते लिखियो हो कलंदर बादशाह अवां मेले में अचण वारनि माण्हुनि खे मना कयो ढोल वारनि खे मना कयो फिलाननि खे मना कयो साईं वरी पोयां खत ते लिखियो छा लिखियाई पाण लिखियाई मौलवी मोहम्मद सिद्दीक तोखां हिकिड़ो शागिर्द कोन रोकियो मां हिननि हज़ारनि खे कीअं रोकियां साईं फरमायो खत वरी ग़ुलाम सिद्दीक खे ॾेई छॾियो बुज़ुर्ग पढ़ी खिली पियो त सोने हबीब जा ग़ुलाम जीअरा ज़िंदा साईं बदतरी के औला हयातुन नबी प्यारा मुसलमान भाइरो अॼु अवां मीलाद शरीफ़ मल्हायो आहे उन जो जंहिंजे लाइ बगड़ रुनो जंहिंजे लाइ खजीअ जो थोड़ रुनो मुंहिंजा प्यारा अबू जहल अंधो थियो पर काठ पियो
कलमा भरे काठ पे कलमा भरे सो थोड़ो बिठो भागन भरो मुझा मिठा तुझे करे आमना जे लाल जो मीलाद रब मल्हायो आहे नबियन मल्हायो नबियन जी उम्मतन वलियन मल्हायो सहाबन मल्हायो आम मुस्लमानन मोमिनन मल्हायो पर मुंहिंजा प्यारा अम्मा आमना भी पंहिंजे दिलबर महबूब मदनी सरदार जो मीलाद बयान फरमायो आहे किताबन में अचे थो त जॾहिं मके जूं औरतूं आयूं 12 रबियुल अव्वल जी सुबुह जो अम्मा खां पुछनि पियूं अम्मा तो छा ॼाओ आहे अम्मा मीलाद बयान कयो त पुट धीअनि ख़रज मिन बतने नूर मां नूर जणियो नूर जे नूर जी रोशनी में मां मक्के में वेही रूम शाम यमन जूं महला तूं बि ॾिठियूं उते जूं बकरियूं उठ गदा घोड़ा खच्चर गाह पिया खाइनि मुंहिंजा ॾंद बि मूं हिक जहिड़ा ॾिठा ऐं औरतूं मूं अहिड़ो नूर जणियो आहे अवा बार जनी जो आयो उहे दुनिया में ही दान उघाड़ा ही दान पर मुझो सैयद सगोरो चादर में ढकजी आयो आहे अवाजा बार ही दान दुनिया में तो रोजा ही दान मदीने जो मीर अखिन जो ठार दुनिया में आयो अल्लाह जी हमद सना कंदो आयो ऐं पंहिंजी उम्मत जे लाइ दुआऊं घुरंदो आयो अवाजा बार ही दान जमदार उहे अखियूं पूरियो वेठा हूंदा आहिनि अखियूं बंदि हूंदियूं आहिनि पर मुंहिंजो महबूब आयो ख़ुदा जो सो अखियूं त खुलियलूं हुयूं पर अखियुनि में ताज़ो कजल पातो पियो अवाजा ॿार ईंदा आहिनि मथां उन्हनि जा गंजा हूंदा आहिनि ॿार न हूंदा आहिनि पर मुंहिंजो महबूब करीम आयो त वॾा ज़ुल्फ़ा वॾा वार हा ताज़ी फणी बायल हुई ऐं विच वारी सींद बि निकितल हुई जखरे जहड़ो जवान अदा ॾिसां कोन ॾे में मोहर मिड़नी मुरसने सरस संदस शान फकान का बकाओ सैन अवदना मुयस्सर थियस मकान वो आगे जो एहसान जय हादी में महलो आखिरी वक्त नमाज की पाबंदी कयो मौत खे याद कयो जहिड़ा झगड़ा नाराज़गियूं ख़त्म कयो जहिड़नि केसनि फंदनि में अदा सवाइ नुक़सान जी कुझु बि कोन रखियो आहे हिकिड़ो मुस्लमान ॿिनि नाराज़ मुस्लमाननि खे ठाहे थो ख़ुदा उन जी हयाती में 3 साल वधाए थो छॾे वॾ वार नियाणियूं न विहारियो पंहिंजे बचनि खे अल्लाह जो क़ुर पढ़ायो न्याणियुनि खे क़ुर पढ़ायो मस्जिदूं मदरसा आबाद कयो उन्हनि सां तावन कयो ऐं मुंहिंजा प्यारा महबूबनि करीमनि जो इश्क दिलि में रखो ॾिसो हे मीलाद जेके असां मल्हायूं पिया इन्हनि जो हिकिड़ो वॾो फ़ाइदो आहे जीअं त हाणे हालिया दौर में कादियानियुनि मथो खयो वरी उमरकोट वारो तव्हां वाक़ियो ॿुधो या मुंहिंजा प्यारा ॿिया वाक़ियात ॿुधो पिया हिन कोटिया में ॿुधो पिया इहे अंग्रेज़नि यहूदियुनि जी साज़िश आहे इहे माण्हुनि खे पैसा ॾेई तयारु करे असांखे चेक पिया कनि त हाणे हिननि जी बेटरी में बाक़ी महबूबनि जी मोहबत केतिरी रही आहे पोइ असां अहिड़ा मीलाद मल्हाए लाइटूं करे झंडा खोड़े मुंहिंजा प्यारा दोस्तो महफ़िलूं मल्हाए उन्हनि खे पैगाम मोकिलींदा आहियूं ख़बरदार थियो इहे हिक ॿिए पैदा थिया ख़तम थी वेंदा पर क़यामत ताईं रसूलुल्लाह जा करोड़े ग़ुलाम ज़िंदा हुआ असां इन्हनि साज़िशुनि खे मुंहुं ॾियणु ॼाणूं था असां पंहिंजे सिर जी क़ुर्बानी ॾियण जे लाइ तयारु आहियूं असां हुकूमत खां बि मुतालबो कयूं था त जेके अहिड़ा माण्हू उन्हनि खे कड़े खां कड़ी सज़ा ॾिनी वञे तव्हांजो आईंदा कंहिंखे ज़रूरत न थिए जो आमिना जे लाल ते आंगर खणे मुंहिंजा प्यारा दोस्तो अल्लाह से असां तव्हांजी हाज़िरी क़बूल फरमाए इंशा अल्लाह हाणे साईं क़िबला सैयद नूर मोहम्मद शाह बादशाह जीलानी दस्तगीर जो बचड़ो मुंहिंजा प्यारा बगदाद शहर जी की निशानी उचियां लमियां चीरा हूं
तन मेरे पुरजे पुरजे जिवें दर्जी दियां लीरां हूं हुन लीरां दी गले पाके कफनी मैं तो कल परसां रलसां संग फकीरां हूं बगदाद शहर दे टुकड़े मंगसां बाहू मैं तो करसां मीरा मीरा हूं भेज दस्तक